मैं अपनी माँ के लिए गाया था और गीत से मुझे दुबई में नवाजा गया। एगो मैं माई के गीत गौले रानी जा कि माई के कोनो मोल नहीं खे, माई यह दुनिया में अनमोल होली। और ये गीत बहुत भाव से सुनना आप सब, अगर अच्छे से सुनना तो। आज मेरे सर से मेरे पिता का साया 10 साल 12 साल पहले जब भगवान ने छीना तो मुझे पब्लिक ने सजाया संवारा और सिनेमा सीरियल एल्बम के जरिए मुझे लाखों पिता का प्यार मिला। तो मैंने अपनी माँ के लिए एक गीत गाया था कि चाहे क्यों सोना दे दी, चाहे क्यों चांदी दे दी, लेकिन माई के मोल, माई के दूध के मोल कौन है किसी को। वो गीत बोले रहे दुनिया में माई के बड़ाई नहीं बा। पेट पे बजेगा बहुत अस्थाई में कि दुनिया में माई के बड़ाई नहीं बा। दुनिया में माई के बड़ाई नहीं बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। दुनिया में माई के बड़ाई नाही बा। भैया दुनिया में माई के बड़ाई नाही बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। माई हो तीत दूधवा पियोती, अपन माई हो तीत दूधवा पियोती। अपन माई हो तीत दूधवा पियोती। दूधवा पियोती भैया गोदिया खिलौती। दूधवा पियोती भैया गोदिया खिलौती। दूधवा पियोती भैया गोदिया खिलौती। दूधवा से बढ़ी के मलाई नहीं बा। भैया दूधवा से बढ़ी के मलाई नहीं बा। मेरे लिए नहीं, अपनी माँ के लिए एक बार दोनों हाथों पर करके मीठे मीठे थाली बजाते हैं। दूधवा से बढ़ी के मलाई नहीं बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। तनियो ओकरा से पूछा जेकर माई नाही बा। चाहे कि वो सोना दे दे चाहे वो चांदी ना दे, लेकिन माई के मोल ये दुनिया में कोनो नहीं खे। ईश्वरों का आशीर्वाद जज्जे भैया की तरफ से इस माँ के गीत पे कहना है कि 9 महीने कोख में रखती, 9 महीने कोख में रखती, अपना खून पिला पिला और बच्चे को सूखे में करके खुद गीले में सो जाती माँ।
टाली नहीं जाती, माँ की दुआ कभी टाली नहीं जाती, और माँ की बददुआ कभी खाली नहीं जाती। यूँ तो पाल लेती है माँ, झाड़ू पोछा बर्तन करके 4 बच्चों को, लेकिन 4 बच्चों से एक माँ पाली नहीं। माई हो पितया चरा माई हो पितया चरा भैया कजरा लगोती भैया कजरा लगोती भैया कजरा लगोती। अचरा से बढ़ी के जागी रही भैया, अचरा से बढ़ी के नहीं भाई के अगर आंचल, भाई के अगर आंचल लड़का के सर पे पड़ जाए तो दुनिया के कोनो रोक नहीं कि अचरा से बढ़ी के रजाई नहीं बा। तहनी वो करा से पूछ के कर माई लागी, तहनी वो करा से पूछा के कर माई नहीं बा, तहनी वो करा से पूछा के कर माई नहीं बा। माँ का कलेजा बेटे के लिए धड़कता है। एगो लड़का के 2 लड़की से प्यार हो जाला, वो लड़की वहाँ लड़का से प्रश्न कर ले कि हम तोरा से सच्चा प्यार कब मान ले जब अपने माई के कलेजा हमरा लगे लेके आओ। वो लड़का नालायक खराब दौड़ल दौड़ल गोल घरे, माई चौखट पे बेना डुलावत रहनी जा कि हमार बेटा 2 रोटी सेक के खिलाई। माई बेटा दोनों खाना खाए, माई अपने बिस्तरा पे, बेटे अपने बिस्तरा पे। जब माई सो गई तू नालायक हरामखोर खंजर निकलने सब माई के पेट में घुसा दे ले और कलेजा हाथ में लेकर निकल रहे। रास्ता में ठोकर लगल, कलेजा हाथ से गिर तो कलेजे से आवाज आ रही, बेटा तेरे को कहीं चोट तो नहीं लगी? क्या बात है? वो कलेजा जब लड़की के पास वो लड़का लेके गए, वो लड़की लाश से मार के भगा दे जे तोहरा के पास बोल के इतना बड़ा कैलेस तो ओकर ना भेला तो आज 4 दिन के प्यार में हमार का होगा। क्या बात है? तुम आखिर भाई हो कि ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, हाय हाय ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, धड़केला हरदम बेटा खातिर मान के करेजा, धड़केला हरदम बेटा खातिर मान के करेजा। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से ले जा, ममता के अनमोल खजाना कबो न दिल से ले जा, धड़केला हरदम बेटा खातिर मान के करेजा।